भौजी के मन सपना म आके डरवाथे रे। पैरा खरी म नाच गायन ते जतका मरात हेवय। पैरी पिंथा तेला देखे नी सकय भौजी भड़वा के मोर। पतालेच म तो खाथन हमू मन। तल आँखी फूटथे सबके न। सरफा साबुन लेथन तेला देखे नी सकय। हमन तो सौच रुपया वाला सरफा लेथन। आने मन तो घड़ी सरफा म काचथे। तल अब मोर भौजी भड़वन के आँखी फूटत हे। बहरी लेथन तेला देखे नी सकय। आने मन तो 150 वाला बहरी म बहारथे। अउ मैं ह 40 रुपया वाला बहरी म बहारथंव, तभो ल देखे नी सके भौजी के मन। नहाए रथंव त घूर घूर के देखथे भौजी मन। भौजी मन मोच ल बूता नी बुलाय, हमन के जांगर नी बूता करके मन 1 रुपया घला नी पाथन। कोई ते बुला डारथिस, अतेक अस बूता चलथे त मोला नी बुलाथे, नी बुलाथे, हमर छोकरा ल घला नी बुला डारथिस। हमन ल नी लागे साग साग लेबा, हमन ल बुलाथे त हमू मन नी जाथन बूता काम। घर म बइठे बइठे खाथन ओतिक के। दिन भर बूता कर करके थक जाथे, तभो घर के बूता नी सिराथे। मैं अच्छा बूता ल करिहा, एती कन किंदर किंदर के खाथे। ए तो फिर मैं इतका चलत हंव, साल भर नी आंव। कतको बहरता ले घर के कचरा नी सिराथे। कनिहा मुड़िया पिरा गे बहारत बहारत। बीच मेर कर देथंव सब कचरा ल, कतक ल बहारिहंव। बहारत बहारत सफा थक गे ता। इहू कचरा ह एती ले ओती जाथे, बहारत बहारत सफा थक गेंव। देती जाना, फायदा ही लटपट म सके हवं। चिद्दे करा कचरा नइ रहिस, कहाँ लागे रे? कर आँखी फूट गे, मोरेन करे सब ला ना। अपन बहाना परन करे के शक नइ हे, मोरेन सब ला कर दे हे ना। ले त हुक रे अंग। के हे मोरेन करे सब ला। कई घा बाहर हे मैं ह, अपन करे के जांगर नइ हे, मोरेन सब ला करात हे। अपने घर में गोद देथन। मोरेन करे वो पाही। अउ एकर घर में जगह नइ हे। इची दे बाहर के गे हंव, फेर ती कचरा कइसे आ गिस रे? मोरे अंग कचरा ल करे रा, महूं बहिर लेके आत हंव। सब ला मोरे अंग कर दे, का करबे? लो, एकर काला कर लेहूं। इच्ची ते बाहर कचरा एती कइसे आइस? ले, अब तोरे फेंकना नइ कहिबे, धर अब तोरे चल। ले। तोरे कइसे फेंक दे? तोरे कचरा तोरे नइ करिहा, तोरे करिहा। काला कचरा, चल तोरे कर। चल तोरे। त तोरे मोर कचरा फेंके। ते तोर मोर के, तोर कचरा मोर का करत हस? मोर का कचरा? तोर कचरा तोरे नइ करे, मोरे करिहा। तोरे कर। मार दे हे ना। महूं मार दे ना। ले तो आ मार बे। ले तो चल फिर। No, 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 no. अपन के कचरा अपन करे छका नहीं रे। चल तो चल देखिए। चल ना। चल, तोर कचरा तोरे चल कर। तोरे चल कर। चल, अपन के कचरा अपन करे फिर लड़े फिर छस गई। चल तू भाग। अपन के कचरा अपन करे छका नहीं। लड़े भिड़थस रे, तो अपन के कचरा ला ओकर करे सको नहीं, मोरे कथा से लड़े भिड़थस। ले तो, ले। ले, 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 ले। ले, ले। आऊंगा मैं मोरे कचरा ला। ले ना, ले। ले तो, ले। काकर आँखी फूटे हे रे, लिपे तीच म रेंगे हे। पूरा इच्ची ते लिपे ते म रेंगे बर हे हो गे। पूरा सफा चिखला चिखला कर दिस। लिपे इच्ची ते तेमा। ओकर आँखी फूट गे रहिसे, लिपे हे तेला देखव नी पात रहिसे। सफा हे कर, अति सुंदर जतने रथे, ओकर आँखी नी दिखे। ए मोर अंगना आवा म रेंगही ना, तेकर गोड़ हाथ ल टोर दहा महूँ। कोन गाय देथे रे? कोन घर में नहीं बता, काकर घर में कुछ के रेंगबो? कोन हे रे, ओझी देथे? हमर खोर द्वार में रेंगही त नी कहिबो, त रेंगे में तोल पड़ही। या फिर मोर अंगना में रेंगही ना, ते चुंदिया चुंदिया के पिठिया में हूँ। सोझा सोझा काबर गाय देथस? मैं रेंगे होई तेला कहत हँव तोला, त रेंगे में तोल पड़ही ना। काबर गारी नी दहा? देख तो कोन रेंगे हेवय, सुंदर लिपे बारे तेल रेंगे तेला कहत हँव। त रेंगे हवे तोल पड़ही ना। या फिर मोर अंगना में रेंगही ना, तेकर गोड़ेच गोड़ ला टोरिहाँ। ले तो कइसे टोरबे देखत हँव महूँ हा। चल। ले चल। चल, चल, चल। ले चल ना। चल, चल। महूँ हा ना। No, no, no. रोजे तहूँ झगड़ा करथस रे। अब देखिए महूँ। झगड़ा करथस। गोड़ा। अच्छा, बड़े ले ना, ले ना। रोजे तो चल, ले ना। बड़ा रोजा मारथस रे। आज महूँ देखिया, चल तो। चल, चल, चल। बड़ा रोज मारथस। चल, ले ना। चल, चल, चल। ले, ले। चल तो। ले, ले। चल, सकते चल, देखबो, चल। चल ना, चल। रोजा तो तहूँ मोला मारथस। ले, ले, ले। चल ना, मोरस, मोरस। तो मैं तोरा के धरी ना रे। मोर अंगना में काम लेके। काम लेके मैं लेके ना। मोर अंगना में ले, कैसे तो लिपे ती मा। तो चल ना, रेंगथन। मोर अंगना में ले। No, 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 no. बड़ा रेंगाथे मोर। रोजा रोज मैं साग देथा, आप नहीं देवा। अरे रे, ये देखी नी, ये चल तो करथा माचिस लागे रे, कहथा तो बात नहीं। रात देखिया होई छले, मोर माचिस ला चोराए होही ना, तेल देख ली, गारी दहा ली पोलो। मोर माचिस ला लेगे हेवय ना, चोराए तेकर आँखी फूटा रे, मोर आँखी हे ला लेगे हे माचिस ला। ए, इच कर तो करे नहीं, कहाँ चल दिस। ई चल तो करथा रोज माचिस ला। काकर आँखी फूटा कहत रे? त चोराए तेकर आँखी फूटा कहत रे। तैं चोराए हवय तोर परही ना। काकर माचिस ला लेगे रे? मोर माचिस ला लेगे हस रे। ओइच कर तो करथा फूला मा। मैं तो नया ले हरे, घर में जात देखबे। कंजूसी करबे थस माचिस, चंद्रा में तो धरा थस। अजीत ला जात देखबे, ओदे परे हा खटिया मा। ते कब माचिस ले थस रे? कब भुलेवारी चंद्रा में धरा थे, मोरे माचिस आज चोराए हबे ना। ले तो आज देखिया। ले तो देखिया। ले, ले, चल, ले, चल, चल, चल। No, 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 no. चल, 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 चल। चल, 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 मामा जी। मैं जात गठिया ल कहिया। चल तो मैं जात गठिया ल कहिया। ले चल, महू तो जात हँव, चल। चल ना, महू चल तो जात हँव गौटिया करा। हुआ गुल लड़ाई करके मोला डरवाथस, चल तो महू जात हँव गौटिया करा। अउ खम्हारी, सब बउक बियासी हो गे? हाँ, बउक बियासी हो गे गा। पूरा वो बहरा खार अउ उत्ती खार सब सब अंग अइसे भाड़ा हो गे ना, पूरा सब सब अंग ला करा डारे। सब अंग ला करा डारे ना। अउ गर्भाती कहा दिन तेला दे डारे। हाँ, गर्भाती दे डारे, इसने खाद आइस ना, गर्भाती खतम हो गे ओकर। ठीक, ठीक, ठीक। अउ वो भुथियार लेगे रहे, तेकर पैसा वैसा सब देवा गे? सब पैसा क्लियर हो गे, बढ़िया से बैठे हन, जरूरत तो कोन बातचीत करे बैठे हन। ठीक है, ठीक है, ठीक। हिसाब बात करबो। ले, रोज इसने ते आबे अउ ना, बढ़िया मजा गरवा बछरू घलो देखबे ओमन ला। हाँ, हाँ। अउ भुथियार मन ला लेके जाबे ना। हाँ, हाँ। अउ वो देखबे तो सुनीता अउ शांति ह बने कमाए नहीं। हाँ, हाँ, देखिया गा। ओमन ला थोड़ा बढ़िया देख के कमवाबे। हाँ, हाँ, ले। रोजे भूती देथे, रोज ततकीच। ना? कमाथे गा बिचारी मन, हाँ, ए लुए जाथे, चारा लुए जाथे। अरे तो ओमन कहत रहिन हे कि बढ़िया कमात नहीं ओमन कहिके, तो ओमन ला अइसने कहो, इधर झिन लेगबे बूता में। हाँ, ठीक है गा। नहीं लाए गौटिया, मोर तो काफी कर, ओमन सालो कमात हवे। ते तो मोर ओरिजिनल खम्हारी अस। वो रहा त चिंता झन कर गौटिया, सब चीज पूरा कर दे हम, हाँ। वो रहा तो मोला कुछ चिंता नहीं, खम्हारी ते जब ले खम्हारी बने हस ना, तब ले मोला कछु चीज के फिकर नहीं। सब ला मोर पते, सब ला पूरा इति के वो 100 एकड़ हे ते, इति के वो 50 एकड़ हे ते, हाँ, सब ला अउ इति के सब ला देखबे ते, हाँ, अउ ना, मजा के जिया खात रह, वो 5 एकड़ तोला दे, तोला मस्त बढ़िया मजा के रह रे, ठीक? हाँ, हाँ। अउ कछु लागही त मोर कना आके बताबे। हाँ, नहीं गा। तोरे भरोसा में हमू हन गा। हाँ, सब खेती पाती बढ़िया है। खुश रह, सुनीता अच्छा कोई नहीं करथे बूता काम में गा। कैसे? बैठा, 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 बैठा। का हो गे नोनी, तोला का हो गे वो? देखे ना, देखे ना, गौटिया कत्ता रन करत हे। कोन ह रन करत हे? ये प्रियांशी हे। आओ। मोर माचिस ला चोराए त नहीं रन करिहा। अच्छा, माचिस बर? माचिस बर तुमन लड़ाई होत हव? हाँ। कैसे कैसे लड़ाई होय हे, बतावा तो, गौटिया ला बतावा फिर। एकर माचिस घुमा के तो का कर दे, ए, मोला एकर दे। मोला लड़ी का दोती जुआ। देख गौटिया, मतलब अपनी ता। ए मन अब तो माचिस में लड़ाई करके फरियाद करे आए हे। अब तोला सियान जान के, त एहू लइका मन लड़ाई झगड़ा हो हे, तेला निपटा भाई। देख। त तुमन के घर कहाँ में हे वो? ओ, हे नंदिया तीर में हे। दोनों झन के घर एक जगह हे? हाँ। एक ठा घर में रहथा? अलग-अलग घर में रहथन। अच्छा, अच्छा। घर ह जुझे हे लेकिन। त तुमन लड़ाई काबर होत हा? ए, मोर माचिस ला चोरा लिस हे। गुलाम करथा ते आज नहीं हे। हव, माचिस ला काबर चोरा ले हस ते? मैं नहीं चोराए गौटिया। मैं तो देखे नहीं कहाँ मैं माचिस देकर। ठीक है, ठीक है, ठीक है। तुमन ला एक ठो बात बतावा, तुमन दूसर गांव ला आए हवा, अउ उल्टा तुमन बढ़िया मजा के रथा, त तुमन मई लोग मन लड़ाई हो जात हा। बाबू पिलन उल्टा घर के मन मुखिया ते मन लड़ाई होत रथिन, अउ तुमन दूसर गांव ला आए हा, त तुमन बढ़िया सलाह सुनता से गांव में रथा, घर परिवार में रथा, त नहीं बनथे। अउ तुमन तो अपन गांव सही इहाँ ला मान ले समझ गे हा, इहाँ के मन ला डरवा डरवा के हे कर देथा, लड़ाई होवत हा तुमन। मजा के तुमन दुनों बहिनी बढ़िया मजा के भाई बहिनी का रथा, बहिनी बहिनी का, त का होथे? कैसे नोनी? मैं लड़ाई करे, झगड़ा कर दो, का करूं मैं? ठीक नोनी, तहूँ लड़ाई झिन करबे ना, बढ़िया मजा के रहिहा, ठीक ना? एक ठा माचिस में सोई लड़ा था, देखा था। गांव में रबे ना, त हर प्रकार के खंगत रथे, बढ़त रथे, त एक झिन ह पुरोथे, एक झिन ह फिर खंगे तो पुरोथे, वो इसने लड़ाई नहीं होय, सोझे सोझे बर जाने ना, समझा था? सोझे सोझे बर लड़ाई नहीं होई हा, अउ बढ़िया मजा के ना रहिहा, अउ सब साग ला दे देवे के होई हा, बढ़िया मजा के वो खंगी तो दिहा, ओकर खंगी तो दिहा, ठीक? अपन पड़ोसी अउ लड़ाई वड़ाई झिन होई हा। देखा, हमू अतकी कन डोली खेत, ओ भुथियार उनियार सब ल चलात हन, त सोझे थोड़ी, समझा था? अउ हमरे गांव में तुमन आए हवा, अउ इहाँ लड़ाई होके हमर गांव ल बदनाम करत हा। ठीक? लड़ाई झिन होई हा ना? अउ बढ़िया मजा के जावा तुमन, अउ बढ़िया मजा के रहिहा। त आज ला तुमन लड़ाई झगड़ा झिन होई हा, अउ एक दूसर ला दोनों झिन माफी मांगा। मोला माफ कर दे बहिनी। कछु नहीं बहिनी हन, बहिनी बहिनी हन, दिनों कोई त इसने होबेच करथे। हाँ, इसने। अउ बढ़िया मजा के जावा, अउ बढ़िया मजा के रहिहा। मैं एक आध दिन किंदरत बुलत तुंहर घर में आहा, अउ वो दिन मान ले गम पा जाहा कि लड़ाई झगड़ा होत हे कहिके ना, त तुमन वो दिन गांव में नहीं राखा मैं, खेद दिहा दूसर गांव। तुमन के चलते पूरा हमर गांव बदनाम होत हे। काय माचिस बर लड़ाई, काय वो लिपे पोते बर लड़ाई, वो बाहरे बर लड़ाई, ये सब सोझे सोझे के लड़ाई होत हे तुमन। हाँ, त आज के बाद तुमन ला लड़ाई झगड़ा कुछु नहीं होना हे, बढ़िया मजा के रहिहा अउ बढ़िया मजा के जावा घर, ठीक? बढ़िया, बढ़िया रहिहा हे। देखे, ये मन के चलते हमर गांव ह बदनाम होवत हे। सही तो हे गौंटिया। ओ, माचिस बर लड़त हे। माचिस बर लड़त हे भाई। ओ, लिपे पोते बर लड़ाई। लिपे पोते बर लड़त हे भाई। अउ कछु बर लड़ाई। हाँ, हाँ, सही। ये मन के चलते पूरा गांव बदनाम हे। बदनाम हे चे पूरा, का बदनाम हे कि अनपढ़ गंवार हे। हाँ। शिक्षित गांव नहीं। शिक्षित रहतिस ना, ते सब लड़ाई झगड़ा नहीं होतिस। अब बेटी टाटी लानत हन, अंते ला बिहा के लानत हन, उमन अनपढ़ गंवार हे। अब बेटवा मन अनपढ़ गंवार हे। त काय करबो गौंटिया, त बता कुछ उपाय काले कर। ते अइसे करबे, ओ हितेश ला जाके कबे। हाँ, हाँ। ठीक हे। अब वो कल से ना, वो स्कूल लगा के जे चालू कर दिही, अउ पुराना हवेली हे नहीं। हाँ, हाँ, माधव खोल में। हाँ, ओही ला ओला दे देबे, चाबी ल दे देबे, अउ स्कूल लगाही अउ सब ला पढ़ाही। ठीक हे, कहत गौंटिया, महूँ ला सोचत रहे, तो डर में नहीं कह सकत रहे कि इसने हमर गाँव ला साक्षरता बनावा, बना गौंटिया, कइहाँ कहत रहे, नहीं सके कहे। अच्छा बात में डरे कुछु बात नहीं हे गा। पर्दा आज खुल गे, आँखी में देख देन, अनपढ़ अनपढ़ लड़ाई होत हे वह। ओ मन देखत हस तो, अब तो कोन शिकायत आत हे के सीधा। त एकर बर ना कुछ न कुछ उपाय करी, अउ तैं करबे, तैं आर्डर देबे, त गाँव भर ही हाँक परवा दी। नहीं लागे, ते कछु भी कोई कहे ना, त गौंटिया कहे कबे, हाँ। अउ हाँका परवा देबे कोटवार कन जाके, हाँ। कि कल से ना स्कूल खुलही, हाँ। अउ सब ला पढ़ना हे कके। हाँ, एमे ना 14 साल से ओती के बुढ़ात तक ला कोई भी पढ़ सकत हे। पढ़ सकत हे। जेमन पढ़ाई लिखाई छोड़ दे हे, हाँ। वही सब ला पढ़ाना हे, शिक्षित करना हे। ठीक हे, काबर जब तक जनता शिक्षित नहीं होही, तब तक ये रूढ़िवादी नहीं भागे। नहीं भागे, नहीं भागे। अउ रूढ़िवादी नहीं भागही ना, वही में सब जकड़े रही। जकड़े रही। अउ पुराना रीति रिवाज के अनुसार में ओमन चलत रही, तो पिछड़ा के पिछड़ा रही ओमन। पिछड़ा रही। आगे बढ़े नहीं। कभू नहीं आगे बढ़े। त ते उसने करबे। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ, हाँ। अउ जल्दी जाओ, गरवा भैंसा मन ला चारा वारा दे देबे। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ। अउ ले चल। हाँ, ले चल, निकला।